का हो जाए अब पहले तैयार ना भइलू का पूछा तनी जाई होने। अरे चला घुमा दी जीजा घरे ना जइबू हम ना जाए। अरे काहे बैठल बारू मनवा मारी हो हमर प्यारी हो चल तोहके घुमा दी पटना ले आईनी सफारी हो हम ना जाए। का भइल हो काहे बैठल बारू मनवा मारी हो हमर प्यारी हो चल तोहके घुमा दी पटना ले आईनी सफारी हो तो घुमहिला कहाँ हाँ घुमहिला हो बोला तो घुमहिला बुलेट पह चक गइल बा हा चक गइल बा हिया पतरी कमरी रहला चक गइल बा तो घुमहिला बुलेट पह चक गइल बा हिया पतरी कमरी रहला चक गइल बा। कमसिन कमरिया बा का हो कहीं गिरे कना लगैला हो तेज में गाड़ी भ गइला हो अरे छट चौमीन गोलगा पा छुटा कुछ हो नहीं खियला हो। ऐसन मत बोला हो सुना हम कहानी की छेना या पेड़ा खाला रसमलाई है बाकी औरत के जात नहीं मनबू तू खैबू खटाई हो चले ना हाँ चले ना ठीक से चले ना पाई मचक गए बा हम मचक गए बा हिया पतरी कमर आला चक गए बा बहू महिला बुलेट पह चक गए बा हिया पतरी कमर आला चक गए बा। साचू में चक गए बा चक गए बा। बथता मोर करी हैया हो सही में? सुना है विमलेश सैया हो बोला तनी समूह भुला के मालिश कद और तनी तोहर पैया हो अरे तो नया फार्मूला अपनावा सब कमर के दर्द निकली ढलिया अकबारी में बिना पांडे आशीष घुमावेल मेहरी सफारी में होखे गजन सही में हाँ गजन हो होखे गजन दर्दिया वो कच गइल बा वो कच गइल बा हिया पतरी कमर आला चक गइल बा तो घुमहिला बुलेट पह चक गइल बा हिया पतरी कमर आला चक गइल बा। ओहो समर की कमर वाला दर्द बा का हो।